मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। 2025 अब आइच गे हे। फइरका ला खटखटातेच हे। 2025 म 26 जनवरी के हमर संविधान ल लागू होए 75 बछर पूर जाही। हम जम्मो मन खातिर बड़का गरब के बात हे। हमर संविधान निर्माता मन हमन ला जेन संविधान सौंपे रहिन, वो बखत के कसौटी म खरा उतरे हे। संविधान हमर खातिर रद्दा देखाए वाला अंजोर हे, हमर मार्गदर्शक हे। ये भारत के संविधाने हे, जेखर चलत मैं आज इहाँ हंव, आप मन ले गोठ बात कर पावत हंव। इही बछर 26 नवंबर के संविधान दिवस ले एक बछर तक चलने वाला कइयों गतिविधि शुरू होए हे। देश के नागरिक मन ल संविधान के विरासत ले जोड़े खातिर constitution75.com नाव ले एक ठन खास वेबसाइट घलो बनाए गे हे। एमे आप मन संविधान के प्रस्तावना पढ़ के अपन वीडियो अपलोड कर सकत हव। आने-आने भाखा म संविधान ल पढ़ सकत हव। संविधान के बारे म प्रश्न घलो पूछ सकत हव। मन की बात के सुनइया मन ले, स्कूल म पढ़इया लइका मन ले, कॉलेज जवइया युवा मन ले मोर आग्रह हे, ये वेबसाइट म खचित जाके देखंय, ओखर हिस्सा बनंय। संगवारी हो, अवइया महीना 13 तारीख ले प्रयागराज म महाकुंभ घलो होवइया हे। ये बखत उहां संगम तट म जबरदस्त तियारी चलत हे। मोला सुरता हे, अभी कुछ दिन पाछू जब मैं प्रयागराज गे रहेंव, त हेलीकॉप्टर ले पूरा कुंभ क्षेत्र देख के हृदय प्रसन्न होगे रहिस। अतका विशाल, अतका सुंदर, अतका भव्यता। संगवारी हो, महाकुंभ के विशेषता खाली ओखर विशालता म नइ हे। कुंभ के विशेषता एखर विविधता म घलो हे। ये आयोजन म करोड़ों लोगन मन एक सगरा जुरियाथें। लाखों संत, हजारों परंपरा, सैकड़ों संप्रदाय, अनेकों अखाड़ा, हर कोनो ये आयोजन के हिस्सा बनथे। कहूं कोनो भेदभाव नइ दिखय, कोनो बड़का नइ होवय, कोनो छोटका नइ होवय। अनेकता म एकता के अइसन दृश्य विश्व म कहूं अउ देखे ल नइ मिलय। इही पाय के हमर कुंभ एकता के महाकुंभ घलो होथे। ये पइत के महाकुंभ घलो एकता के महाकुंभ के मंतर ल सशक्त करही। मैं आप सब मन ले बोलहूं, जब हम कुंभ म सम्मिलित होवन, त एकता के इही संकल्प ल अपन संग लेके वापिस आवन। हम समाज म विभाजन अउ विद्वेष के भाव ल नष्ट करे के संकल्प घलो लेवन। अगर कम आखर म मोला कहना हे, त मैं कहूं, महाकुंभ का संदेश, एक हो पूरा देश। महाकुंभ का संदेश, एक हो पूरा देश। अउ अगर आने तरीका ले कहना हे, त मैं कहूं, गंगा की अविरल धारा, न बंटे समाज हमारा। गंगा की अविरल धारा, न बंटे समाज हमारा। संगवारी हो, ये पइत प्रयागराज म देश अउ दुनिया के श्रद्धालु मन डिजिटल महाकुंभ के साक्षी घलो बनही। डिजिटल नेविगेशन के मदद ले आप मन ल आने-आने घाट, मंदिर, साधु मन के अखाड़ा तक पहुंचे के रद्दा मिलही। इही नेविगेशन सिस्टम आप मन ल पार्किंग तक पहुंचे म घलो मदद करही। पहली घांव कुंभ आयोजन में एआई चैटबॉट के प्रयोग होही। एआई चैटबॉट के माध्यम ले 11 भारतीय भाखा म कुंभ ले जुड़े हर रकम के जानकारी प्राप्त करे जा सकही। ये एआई चैटबॉट ले कोनो भी मसौदा टाइप करके, नइ तो बोल के कोनो भी रकम के मदद मांग सकथे। पूरा मेला क्षेत्र ला संपूर्ण सुसज्जित एआई कैमरा मन ले कवर करे गे हे। कुंभ म अगर कोनो अपन परिचित ले बिछड़ जाही, त ये कैमरा ले ओमन ल खोजे म घलो मदद मिलही। श्रद्धालु मन ल डिजिटल खोया अउ पाया केंद्र के सुविधा घलो मिलही। श्रद्धालु मन ल मोबाइल म शासन अधिकृत टूर पैकेज, रुके के ठियां अउ होम स्टे के बारे म घलो जानकारी दे जाही। आप मन घलो महाकुंभ म जावव, त ये सुविधा मन के लाभ उठावव। अउ हाँ, हैशटैग एकता का महाकुंभ के संग अपन सेल्फी जरूर अपलोड करहू। संगवारी हो, मन की बात माने एमकेबी म अब गोठ बात केटीबी के। जेन बड़का सियान हे, वो मन ल, बहुत अकन लोगन ल केटीबी के बारे म पता नइ होही। फेर तनिक लइका मन ले पूछव, केटीबी उनखर बीच बहुते सुपरहिट हे। केटीबी माने कृष, त्रिश अउ बाल्टी बॉय। आप मन ल शायद पता होही, लइका मन के पसंद के एनिमेशन धारावाहिक अउ ओखर नाव हे केटीबी भारत हैं हम। अउ अब एखर दूसरइया सीजन घलो आगे हे। ये तीन ठन एनिमेशन चरित्र हमन ल भारतीय स्वतंत्रता संग्राम के वो नायक नायिका मन के बारे म बताथें, जिनखर जादा चर्चा नइ होवय। हालेच म एखर सीजन 2 बड़ खास अंदाज म International Film Festival of India, Goa म आरंभ होइस। सबले शानदार बात ये हे कि ये धारावाहिक सिरिफ भारत के कइयों भाखा मन म ही नइ, भलुक विदेशी भाखा मन म घलो प्रसारित होथे। एला दूरदर्शन के संगे संग ओटीटी मंच म घलो देखे जा सकत हे। संगवारी हो, हमर एनिमेशन फिल्म मन के, सामान्य फिल्म मन के, टीवी सीरियल के लोकप्रियता देखाथे कि भारत के रचनात्मक उद्योग म कतका क्षमता हे। ये उद्योग न सिरिफ देश के प्रगति म बड़का योगदान देवत हें, भलुक हमर अर्थव्यवस्था ला घलो नवा फुलिंग म ले जावत हें। हमर फिल्म अउ मनोरंजन उद्योग बहुते विशाल हे। देश म कतकोच भाखा मन म फिल्म बनथे, रचनात्मक सामग्री बनथे। मैं अपन फिल्म अउ मनोरंजन उद्योग ल इही पाय के घलो बधाई देवत हंव, काहे कि वो ह एक भारत श्रेष्ठ भारत के भाव ल सशक्त करे हे। संगवारी हो, बछर 2024 म हम फिल्म जगत के कइयो महान हस्ती मन के 100वां जयंती मनावत हन। ये विभूति मन भारतीय सिनेमा ला विश्व स्तर म चिन्हारी देवाइन। राज कपूर जी ह फिल्म के माध्यम ले दुनिया ला भारत के मृदु शक्ति ले परिचित कराइन। रफी साहब के आवाज म वो जादू रहिस, जेन हर हृदय ला छू लेवत रहिस। उनखर आवाज अद्भुत रहिस। भक्ति गीत हो या रोमांटिक गीत, दर्द ले भरे गाना हो, हर भावना ला वो मन अपन आवाज ले जीवंत कर देवत रहिन। एक कलाकार के रूप म उनखर महानता के अंदाजा इही ले लगाए जा सकत हे कि आज घलो युवा पीढ़ी उनखर गाना मन ला ओतकेच रुचि ले सुनथे। इही त हे समय मुक्त कला के चिन्हारी। अक्कीनेनी नागेश्वर राव गारू ह तेलुगु सिनेमा ला नवा फुलिंग तक पहुंचाए हे। उनखर फिल्म ह भारतीय परंपरा अउ मूल्य मन ला बने रकम म प्रस्तुत करिन। तपन सिन्हा जी के फिल्म ह समाज ला एक नवा दृष्टि देइस। उनखर फिल्म मन म सामाजिक चेतना अउ राष्ट्रीय एकता के संदेशा रहत रहिस। हमर पूरा फिल्म उद्योग खातिर ये हस्ती मन के जिनगी प्रेरणा कस हे। संगवारी हो, मैं आप मन ल एक ठन खुशखबरी देना चाहत हौं। भारत के रचनात्मक प्रतिभा ल दुनिया के आघू म रखे के एक ठन बहुते बड़का मौका आवत हे। अवइया बछर हमर देश म पहली घांव वर्ल्ड ऑडियो विजुअल एंटरटेनमेंट समिट माने वेफ्स समिट के आयोजन होवइया हे। आप सब्बो मन दावोस के बारे म सुने होहू, जिहां दुनिया के अर्थ जगत के महारथी जुरियाथें। इही रकम वेफ्स समिट म दुनिया भर के मीडिया अउ मनोरंजन उद्योग के दिग्गज, रचनात्मक दुनिया के लोगन मन भारत आहीं। ये समिट भारत ल ग्लोबल कंटेंट क्रिएशन के हब बनाए के दिशा म एक महत्वपूर्ण कदम हे। मोला ये बतावत गरब होवत हे कि ये समिट के तैयारी म हमर देश के युवा रचनाकार मन घलो पूरा जोश ले जुड़त हें। जब हम 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था कोति बढ़त हन, त हमर रचनात्मक अर्थव्यवस्था एक नवा ऊर्जा लावत हे। मैं भारत के जम्मो मनोरंजन अउ रचनात्मक उद्योग ले आग्रह करहूं, चाहे आप मन युवा रचनाकार हो या स्थापित कलाकार, बॉलीवुड ले जुड़े हो या क्षेत्रीय सिनेमा ले, टीवी उद्योग के व्यवसायी हो या एनिमेशन के विशेषज्ञ, गेमिंग ले जुड़े हो या मनोरंजन तकनीक के नवाचारी, आप सब्बो मन वेव्स समिट के हिस्सा बनव। मोर मयारुक देश के रहवैया हो, आप सब्बो मन जानथव कि भारतीय संस्कृति के अंजोर आज कइसे दुनिया के कोना-कोना म बगरत हे। आज मैं आप मन ल तीन महाद्वीप के अइसन प्रयास मन के बारे म बताहूं, जेन हमर सांस्कृतिक विरासत के वैश्विक विस्तार के गवाह हें। ये सब्बो मन एक दूसर ले कइयों मील दुरिहा हें, फेर भारत ल जाने अउ हमर संस्कृति ले सीखे के उनखर ललक एके हे। संगवारी हो, पेंटिंग के संसार जतका रंग ले भरे होथे, ओतकेच सुंदर होथे। आप मन म ले जेन मन टीवी के माध्यम ले मन की बात ले जुड़े हव, वो मन अभी कुछ पेंटिंग टीवी म घलो देख सकत हें। ये पेंटिंग मन म हमर देवी देवता, नृत्य के कला अउ महान विभूति मन ल देख के आप मन ल बहुते अच्छा लगही। एमे आप मन ल भारत म पाए जाने वाला जीव जंतु ले लेके अउ बहुत कुछ देखे ल मिलही। एमे ताजमहल के एक शानदार पेंटिंग घलो शामिल हे, जेला 13 बछर के एक नोनी ह बनाए हे। आप मन ल ये जान के हैरानी होही, ये दिव्यांग नोनी ह अपन मुंह ले ये पेंटिंग तियार करे हे। सबले दिलचस्प बात ये हे कि ये पेंटिंग मन ल बनाए वाला भारत के नइ, भलुक इजिप्ट के विद्यार्थी हें, उहें के छात्र हें। कुछे हफ्ता पाछू इजिप्ट के करीबन 23,000 विद्यार्थी मन एक पेंटिंग प्रतियोगिता म हिस्सा ले रहिन। उहां वो मन ल भारत के संस्कृति अउ दूनों देश के ऐतिहासिक संबंध ल बताए वाला पेंटिंग तैयार करना रहिस। मैं ये प्रतियोगिता म हिस्सा लेवइया जम्मो युवा मन के सराहना करत हंव। उनखर रचनात्मकता के जतका प्रशंसा करे जाए, वो कम हे। संगवारी हो, दक्षिण अमेरिका के एक देश हे पराग्वे। उहां रहइया भारतीय मन के संख्या 1000 ले जादा नइ होही। पराग्वे म एक अद्भुत प्रयास होवत हे। उहां भारतीय दूतावास म एरिका ह्यूबर मुफ्त आयुर्वेद के परामर्श देथें। आयुर्वेद के सलाह ले बर आज उनखर करा स्थानीय लोगन मन घलो बड़का संख्या में पहुंचत हें। एरिका ह्यूबर ह भले इंजीनियरिंग के पढ़ाई करे हों, फेर उनखर मन आयुर्वेद म बसथे। वो मन आयुर्वेद ले जुड़े पढ़ाई करिन अउ बखत के संग वो मन एमे पारंगत होवत गइन। संगवारी हो, ये हमर बर बहुते गरब के बात हे कि दुनिया के सबले जुन्ना भाखा तमिल हे अउ हर हिंदुस्तानी ला एखर गरब हे। दुनिया भर के देश मन म एला सीखे वाला मन के संख्या सरलग बाढ़त हे। पाछू महीना के आखिर म फिजी म भारत सरकार के सहयोग ले तमिल शिक्षण कार्यक्रम शुरू होइस। पहाय 80 बछर म ये पहली मौका हे, जब फिजी म तमिल के प्रशिक्षित शिक्षक मन ये भाखा ला सिखोवत हें। मोला ये जान के बने लागिस कि आज फिजी के विद्यार्थी मन तमिल भाखा अउ संस्कृति ला सीखे म बने रुचि लेवत हें। संगवारी हो, ये बात, ये घटना मन खाली सफलता के कहनी नइ हे, ये हमर सांस्कृतिक विरासत के गाथा घलो हे। ये उदाहरण हमन ला गरब ले भर देथे। कला ले आयुर्वेद तक अउ भाखा ले संगीत तक, भारत म अतका कुछ हे, जेन दुनिया म छा गे हे। संगवारी हो, सर्दी के ये मौसम म देश भर म खेल अउ फिटनेस ला लेके कइयों गतिविधि होवत हे। मोला खुशी हे कि लोगन मन फिटनेस ला अपन दिनचर्या के हिस्सा बनावत हें। कश्मीर म स्कीइंग ला लेके गुजरात म पतंगबाजी तक हर कोती खेल के उत्साह देखे ला मिलत हे। हैशटैग संडे ऑन साइकिल अउ हैशटैग साइकिलिंग ट्यूसडे जइसन अभियान मन ले साइकिलिंग ला बढ़ावा मिलत हे। संगवारी हो, अब मैं आप मन ला एक अइसन अनोखा बात बताना चाहत हौं, जेन हमर देश म आवत बदलाव अउ युवा साथी मन के जोश अउ जज्बा के चिन्हारी हे। का आप मन जानथव कि हमर बस्तर म एक अनूठा ओलंपिक शुरू होए हे? जी हाँ, पहली घांव होए बस्तर ओलंपिक ले बस्तर म एक नवा क्रांति जनम लेवत हे। मोर बर ये बहुते खुशी के बात हे कि बस्तर ओलंपिक के सपना साकार होए हे। आप मन ल घलो ये जान के बने लगही कि ये वो क्षेत्र म होवत हे, जेन ह कभू माओवादी हिंसा के गवाह रहे हे। बस्तर ओलंपिक के शुभंकर हे वन भैंसा अउ पहाड़ी मैना। एमे बस्तर के समृद्ध संस्कृति के झलक दिखथे। ये बस्तर खेल महाकुंभ के मूल मंतर हे, करसाय त बस्तर, बरसाय त बस्तर, मने खेलेगा बस्तर, जीतेगा बस्तर। पहिलीच घांव म बस्तर ओलंपिक म सात जिला के 1,65,000 खिलाड़ी मन भाग ले हें। ये खाली एक ठन आंकड़ा नइ हे, ये हमर युवा मन के संकल्प के गौरव गाथा हे। एथलेटिक्स, तीरंदाजी, बैडमिंटन, फुटबॉल, हॉकी, भारोत्तोलन, कराटे, कबड्डी, खो-खो अउ वॉलीबॉल, हर खेल म हमर युवा मन अपन प्रतिभा के ध्वजा लहराए हें। कारी कश्यप जी के कहनी मोला बहुते प्रेरित करथे। एक नानू गांव ले आने वाली कारी जी ह तीरंदाजी म रजत पदक जीते हें। वो मन कहिथें, बस्तर ओलंपिक ह हमन ल खाली खेल के मैदानेच नइ, जिनगी म आघू बढ़े के मउका दे हे। सुकमा के पायल कवासी जी के बात घलो कम प्रेरणादायक नइ हे। भाला फेंक में स्वर्ण पदक जीतने वाली पायल जी कहिथें, अनुशासन अउ कड़ा मेहनत ले कोनो भी लक्ष्य असंभव नइ हे। सुकमा के दोरनापाल के पुनेम सन्ना जी के कहनी त नवा भारत के प्रेरक कथा हे। एक बखत नक्सली प्रभाव म आए पुनेम जी आज व्हील चेयर म दौड़ के पदक जीते हें। उनखर साहस अउ हौसला हर कोनो खातिर प्रेरणा हे। कोंडागांव के तीरंदाज रंजू सोरी जी ला बस्तर यूथ आइकॉन चुने गे हे। उनखर मानना हे, बस्तर ओलंपिक दूर दराज के युवा मन ला राष्ट्रीय मंच तक पहुंचे के मौका देवत हे। संगवारी हो, बस्तर ओलंपिक खाली एक ठन खेल आयोजन नइ हे, ये एक अइसन मंच हे, जिहां विकास अउ खेल के संगम होवत हे, जिहां हमर युवा अपन प्रतिभा ला निखारत हें अउ एक नवा भारत के निर्माण करत हें। मैं आप सब्बो मन ले आग्रह करत हंव, अपन क्षेत्र म अइसने खेल आयोजन ला प्रोत्साहित करव। हैशटैग खेलेगा भारत, जीतेगा भारत के संग अपन क्षेत्र के खेल प्रतिभा मन के कहनी साझा करव। स्थानीय खेल प्रतिभा मन ला आघू बढ़े के मौका देवव। याद रखव, खेल ले न केवल शारीरिक विकास होथे, भलुक ये खेल भावना ले समाज ल जोड़े के घलो एक सशक्त माध्यम हे। त खूब खेलव, खूब खिलव। मोर मयारुक देश के रहवैया हो, भारत के दू ठन बड़का उपलब्धि आज विश्व के धियान आकर्षित करत हे। ओला सुन के आप मन ल घलो गरब महसूस होही। ये दूनों सफलता स्वास्थ्य के क्षेत्र म मिले हे। पहली उपलब्धि मिले हे मलेरिया ले लड़ई म। मलेरिया के बीमारी 4000 बछर ले मानवता खातिर एक बड़का चुनौती रहे हे। आजादी के बखत घलो ये हमर सबले बड़का स्वास्थ्य चुनौती म ले एक रहिस। 1 महीना ले 5 बछर तक के लइका मन के जान लेहे वाला सब्बो संक्रामक बीमारी मन म मलेरिया के तीसर स्थान हे। आज मैं संतोष के संग कहि सकत हंव कि देशवासी मन ह मिलके ये चुनौती के दृढ़ता ले मुकाबला करे हें। विश्व स्वास्थ्य संगठन, WHO के रिपोर्ट कहिथे, भारत म 2015 ले 2023 के बीच मलेरिया के मामला अउ ओखर ले होवइया मौत म 80 प्रतिशत के कमी आए हे। ये कोनो नानुक उपलब्धि नइ हे। सबले सुखद बात ये हे, ये सफलता जन-जन के भागीदारी ले मिले हे। भारत के कोना-कोना ले, हर जिला ले, हर कोनो ये अभियान के हिस्सा बने हे। असम म जोरहाट के चाय बागान मन म मलेरिया 4 बछर पहिली तक लोगन मन के चिंता के एक बड़का कारण होवत रहिस। फेर जब एखर उन्मूलन खातिर चाय बागान म रहे वाला मन एकजुट होइन, त एमे बने अकन सफलता मिले लगिस। अपन ये प्रयास म वो मन तकनीकी के संगे संग सोशल मीडिया के घलो भरपूर उपयोग करे हें। इही रकम हरियाणा के कुरुक्षेत्र जिला ह मलेरिया नियंत्रण खातिर बड़का बढ़िया नमूना प्रस्तुत करे हे। इहां मलेरिया के देखरेख खातिर जनभागीदारी बने सफल होए हे। नुक्कड़ नाटक अउ रेडियो के माध्यम अइसन संदेशा ऊपर जोर दे गइस, जेमे मच्छर मन के प्रजनन कम करे म बने सहायता मिले हे। देश भर म अइसन प्रयास ले हम मलेरिया के विरुद्ध लड़ई ल अउ तेजी ले आगू बढ़ा पाए हन। संगवारी हो, अपन जागरूकता अउ संकल्प शक्ति ले हम का कुछ हासिल कर सकत हन, एखर दूसरइया उदाहरण हे कैंसर ले लड़ई। दुनिया के प्रसिद्ध स्वास्थ्य पत्रिका लैंसेट के अध्ययन सिरतोन म बहुते उम्मीद बढ़ाए वाला हे। ये पत्रिका के अनुसार अब भारत म बखत म कैंसर के उपचार शुरू होए के संभावना बहुत बाढ़ गे हे। बखत म इलाज के मतलब हे कैंसर मरीज के उपचार 30 दिन के भीतर शुरू हो जाना, अउ एमे बड़का भूमिका निभाए हे आयुष्मान भारत योजना ह। ये योजना के कारण कैंसर के 90 प्रतिशत मरीज बखत म अपन उपचार शुरू करा पाए हें। अइसे ये खातिर होए हे, काहे कि पहिली पइसा के अभाव म गरीब मरीज कैंसर के जांच म ओखर इलाज ले कतरावत रहिन। अब आयुष्मान भारत योजना उनखर बर बड़का संबल बने हे। अब वो मन आगू बढ़ के अपन इलाज कराए खातिर आवत हें। आयुष्मान भारत योजना ह कैंसर के इलाज म आए वाला पइसा के परेशानी ल बने हद तक कम करे हे। अच्छा ये घलो हे कि आज बखत म कैंसर के इलाज ल लेके लोगन मन पहिली ले कहूं जादा जागरूक होए हें। ये उपलब्धि जतका हमर स्वास्थ्य सेवा तंत्र के हे, डॉक्टर, नर्स अउ तकनीकी कर्मचारी मन के हे, ओतकेच आप मन सब्बो मोर नागरिक भाई बहिनी मन के घलो हे। सबके प्रयास ले कैंसर ल हराए के संकल्प अउ मजबूत होए हे। ये सफलता के श्रेय वो सब्बो मन ल जाथे, जेन मन जागरूकता बगराए म अपन महत्वपूर्ण योगदान दे हें। कैंसर ले मुकाबला करे खातिर एके ठन मंतर हे, अवेयरनेस, एक्शन अउ एश्योरेंस। अवेयरनेस माने कैंसर अउ ओखर लक्षण के प्रति जागरूकता, एक्शन माने बखत म जांच अउ इलाज, एश्योरेंस माने मरीज मन बर हर सहायता उपलब्ध होए के विश्वास। आवव, हम सब्बो मन मिलके कैंसर के विरुद्ध ये लड़ाई ला तेजी ले आघू ले जावन अउ जादा ले जादा मरीज मन के सहायता करन। मोर मयारुक देश के रहवैया हो, आज मैं आप मन ला ओडिशा के कालाहांडी के एक ठन अइसन प्रयास के बात बताना चाहत हौं, जेन कमती पानी अउ कमती संसाधन के बावजूद सफलता के नवा गाथा लिखत हे। ये हे कालाहांडी के सब्जी क्रांति। जिहां कभू किसान मन पलायन करे बर मजबूर रहिन, उहें आज कालाहांडी के गोलामुंडा ब्लॉक एक ठन वेजिटेबल हब बन गे हे। ये परिवर्तन कइसे आइस? एखर शुरुआत खाली 10 किसान मन के एक नानुक समूह ले होइस। ये समूह ह मिलके एक एफपीओ, किसान उत्पाद संघ के स्थापना करिन। खेती म आधुनिक तकनीक के इस्तेमाल शुरू करिन अउ आज उनखर ये एफपीओ करोड़ों के कारोबार करत हे। आज 200 ले जादा किसान ये एफपीओ ले जुड़े हें, जेमे 45 महिला किसान घलो हें। ये लोगन मन मिलके 200 एकड़ म टमाटर के खेती करत हें, 150 एकड़ म करेला के उत्पादन करत हें। अब ये एफपीओ के सालाना टर्नओवर घलो बाढ़ के 1.5 करोड़ ले जादा हो गे हे। आज कालाहांडी के सब्जी न केवल ओडिशा के आने-आने जिला म, भलुक आने राज्य मन म घलो पहुंचत हे। अउ उहां के किसान मन अब आलू अउ प्याज के खेती के नवा तकनीक सीखत हें। संगवारी हो, कालाहांडी के ये सफलता हमला सिखाथे कि संकल्प शक्ति अउ सामूहिक प्रयास ले का नहीं करे जा सकय। मैं आप सब्बो मन ले आग्रह करत हंव, अपन क्षेत्र म एफपीओ ल प्रोत्साहित करव। किसान मन उत्पादक संगठन ले जुड़ंय अउ ओला मजबूत बनावंय। सुरता राखव, नानुक शुरुआत ले घलो बड़का परिवर्तन संभव हे। हमन ल खाली दृढ़ संकल्प अउ टीम भावना के जरूरत हे। संगवारी हो, आज के मन की बात म हमन सुनेन कि कइसे हमर भारत विविधता म एकता के संग आघू बढ़त हे, चाहे वो खेल के मैदान हो या विज्ञान के क्षेत्र, स्वास्थ्य हो या शिक्षा, हर क्षेत्र म भारत नवा फूलिंग ल छुअत हे। हमन एक परिवार कस मिलके हर चुनौती के सामना करेन अउ नवा सफलता पाएन। 2014 ले शुरू होए मन की बात के 116 कड़ी मन म मैं देखे हंव कि मन की बात देश के सामूहिक शक्ति के एक जीवंत दस्तावेज बन गे हे। आप सब्बो मन ये कार्यक्रम ला अपनाएव, अपन बनाएव। हर महीना आप मन अपन विचार अउ प्रयास ला साझा करेव। कभू कोनो युवा नवाचारी के आइडिया ह प्रभावित करिस, त कभू कोनो बेटी के उपलब्धि ह गौरवान्वित करिस। ये आप सब्बो मन के भागीदारी हे, जेन देश के कोना-कोना ले सकारात्मक ऊर्जा ला एक सगरा लाथे। मन की बात इही सकारात्मक ऊर्जा के विस्तारण के मंच बन गे हे। अउ अब 2025 आरो देवत हे। अवइया बछर म मन की बात के माध्यम ले हम अउ जादा प्रेरक प्रयास मन ला साझा करबो। मोला विश्वास हे कि देशवासी मन के सकारात्मक सोच अउ नवाचार के भावना ले भारत नवा फूलिंग ला छू पाही। आप मन अपन तीर तखार के अनूठा प्रयास मन ला हैशटैग मन की बात के संग साझा करत रहव। मैं जानत हंव कि अवइया बछर के हर मन की बात म हमर कना एक दूसर ले साझा करे बर बहुत कुछ होही। आप सब्बो मन ला 2025 के ढेर अकन शुभकामना। स्वस्थ रहव, खुश रहव। फिट इंडिया अभियान म आप मन घलो जुड़व, खुद ला घलो फिट रखव। जिनगी म प्रगति करत रहव। गाड़ा गाड़ा धन्यवाद।